हेलो सुनो जी। हाँ सालो साहब सुनो ना। हेलो କିଛି ନେବେ ଭାଇ ଇଏ ମାଇକିରେ ପଠେଇ ଦେଲେ କଣ କି କହୁଛି ବୁଝିପାରି କେନ केड़ा तार भाईटा नाকি ହଁ ତା ଭାଇଟା এইটা হিন্দি কই নি পারতে না দেখ না মুই কেন হিন্দি কই हेलो का बोलिस ए ज्ञान रंजन मेरा सांग बोलिस हो तुम्हारा वो लड़की से वो बोल पाई या हाँ नहीं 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 छोड़ीस चुप मेरा बात तो सुनिस वो हमरा के वो जो क्या है ना हम वो हमारा ये सांग हुआ ये हाँ ये चुप क्या बोलिस पे रखिस দেখলে তোর ভাই भी কাটি দেলা মানে ভাই কেনতি হিন্দি দেখছ না ভাইয়ের আগরে মানে ক্লাস রে হিন্দি ইংলিশ রে পুরো টপ আসতো বুঝলে না